राम राम, जय जोहार संगवारी हो। मैं आप मन के जीतू निषाद स्वागत करत हूँ दुर्गेश्वर एन जीतू ब्लॉग चैनल में। तो संगवारी हो, अभी हमन जाथन खेत। अउ ज्यादा आज रोड खराब हो गए। अउ ज्यादा रोड खराब हो गए कल के बारिश के वजह से संगवारी हो। अउ मैं धरे हूँ दे खाना, दुर्गेश्वरी धरे पानी ला, काबर के मैं बोर नहीं है, एखर वजह से। बोर है पर नदिया के पानी आथे, त हमन खाना दा पानी धर के दोनों जाथन, लाइट के कोई भरोसा नहीं है। त संगवारी हो, अभी हमन जाथन खेत, अउ रोज रोज वही कंटेंट ला देखाबो त आप मन ला भी बोर लगही। ओखर ले अच्छा हमन आज खेत के कंटेंट ला नहीं देखान, खेत ले आए के बाद के कंटेंट ला देखाबो संगवारी हो। तो ब्लॉग में बने रहो, अउ हमन आथन अभी खेत ले, तो मिलथन हमन आप मन ला शाम के। संगवारी हो, संझा हो गए अउ मैं खेत ले आ गए हूँ, अउ दुर्गेश्वरी भी खेत ले आ गई है, देख लो। अउ रोवथे, काबर के वो ठेला लगाए संगवारी हो खेत में धान, अउ कोन हाथ में कांटा गड़े का देखा, देखा न, कोन हाथ में कांटा गड़े, देखा न। ये देख लो संगवारी हो, मेरे हाथ फिर में। पैर में भी गड़ गए हूँ, फिर पैर में भी गड़ गए हूँ, कहते तो कैसे लगत है अकेला आज धान लगाए त बता दे। ओकर हाथ रात कन के काट रहे संगवारी हो, रात कल के। तो संगवारी हो, हरेली तिहार ला अच्छा से मनाहे, वीडियो कॉल आही। हरेली के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो, अच्छा से तिहार मनाओ आप मन ह। अउ ये छत्तीसगढ़ के पहला तिहार है, त तिहार के अच्छा शुरुआत करहा। अउ दुर्गेश्वरी कुछ बोल ले आत हूँ। हमन कल गोबरा रोटी बनाए। ये कौन सा भाषा है, गोबरा रोटी धन बोबरा रोटी? बोबरा रोटी, जेमा ना, अब जैसे कि का बोलते? काका डलाथे, माया काका डलाथे कहथे। अउ का बोल सकत है कि नांगर के ओकर परसादी ना। अउ संगवारी हो, दिन भर हो गए नहाए नहीं है, देख लो ओकर फेस कैसे दिखत है एकदम। वाह, ब्यूटी क्वीन के ब्यूटी निकल गए। ये। आज खेत नहीं गए संगवारी हो, खेत में भाग के आ गए। तो संगवारी हो, मैं बताया हूँ ना कि बाबू चिल्ला दिस मोला, त मैं भग के आ गए हूँ। तो गुस्सा गुस्सा में। संगवारी हो, जेन काम नहीं करे, ओला तो हमेशा चिल्लाही ना, हमला तो आज नहीं चिल्लाई, हमला से अच्छा गोठियात। अउ बोलिस हे काय नाम है ऐसे करके बोला, तो मैं बोला समोसा नाम है ऐसे करके बोले हाँ। संगवारी हो, देख लो, समोसा, बहू बर समोसा, नाती बर खाऊ। संगवारी हो, जैसे काम वैसे दाम मिलथे। सही बात है संगवारी हो, जैसे काम वैसे दाम। माया कामे नहीं करत, ओकर बर भी कुछ नहीं ले, वो स्कूल भी नहीं जाते संगवारी हो। अब ऐसी भी ओकर बर लेबे भी नहीं करा, ऐसी वो बोलत रहिसे, अब मेरे बोलही ले ला ऐसे करके, त मैं नहीं लवा जावा ऐसे के। खेत जान बोलथा त कोई खेत भी नहीं जावा, ओकर ले मैं नहीं लेवा, ओकर बर पढ़ाई घर मोला साले ना ऐसे करके बोली। त अकेला दुर्गेश्वरी बर बल्ली, काबर अकेला दुर्गेश्वरी कमान के भैया, त ओकरे बर बल्ली, कैसे? साले ही थे। कल तिहार है संगवारी हो, कल हमन घर में सारा ऐसे भी छत्तीसगढ़िया मन काय बनाथे? पूरी रोटी, भजिया बना दे। सावन सोमवारी नहीं माना संगवारी हो, तेन मन कुकरी साग बना दे। ये ले देखत हो, एकर खड़े तरीका ल देख ले संगवारी हो, कैसे खड़ा हो है। हाथ पैर बहुत दर्द देथे। ये देखत हो, हाथ पैर जितना कमाए नहीं, उतना दर्द देत का संगवारी हो। नहीं संगवारी, कल भी मैं सबसे ज्यादा लगा हूँ, फिर आज मैं सबसे कम लगाए हूँ। पापा ले, अम्मा ले, फिर भी कम लगा हूँ। आ देख लो, कल सबसे ज्यादा लगाए हूँ, कल सबसे ज्यादा लगा रहिस यार, काबर के पूरा खेत कल फाइनल हो रहिस, लेकिन आज कतका घनो मोला खुद पता नहीं है, काबर के मैं पहले लागे रहे हूँ। मोर हाथ में लग दे रही संगवारी, तो दिन भर डेरी हाथ में लगा, डेरी हाथ में कम लगत रही, तो दोनों हाथ में फटाफट लगा देत रहे। तो संगवारी हो, आज अभी कहाँ जाबे, अभी कहाँ जाबे खाए ला खाना? संगवारी हो, अभी हमर पुराना घर, जो नया घर है, वो अत्ती बनना, वो घर में जाबो, खाना खाला, वो घर में। तो संगवारी हो, संझा हो गए हे अउ दुर्गेश्वरी करत देखो, ये दे, दे, खुदे देखा रे, देख लो। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना। लाइक कैमरा वाला चेंज कराए के बाद भी कैमरा ठीक से नहीं आता। गाय बिट्टी बर घुस रही। ओ देख लो, ओकर कांदी ल खात हे, दे। देखी तो जीव छुड़ा दी। चल, चल गौरी, चल, चल निकल, चल। चल। हाँ, चल, चल निकल, निकल। चल। देख लो, भागत हे संगवारी हो, मोला घेर के लात हे। देख लो संगवारी हो, आ दे हमर गाय ह भाग गे रिहिस, तेन ला हकालत हे वो पतलू ह। हकाल, हकाल, हकाल पतलू, हकाल लल्ला। ये दे देखत हो, ये दे कैसे कूदत हे, दे, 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 दे। पिया दी। दौड़, दौड़। पिया दी। हो। हो, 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 हो। बांध। ये देख लो, ये दे पिया दी नहीं तो संगवारी हो। ये देखो नहीं तो। ये दे अंधियार म अंधियार, अंधियार आथे। हो। दरवाजा लगा ना, भाग, दरवाजा लगा। संगवारी हो, छट्ठी म जाए के पारी आ गे हे। त छट्ठी म अभी जाबो, अम्मा के इंतजार करत हन। कइसे गा? हाव। छट्ठी म का का बने, आप ला देखाबो। छट्ठी म का का बनथे गा? छट्ठी म चार, नाश्ता, दाल, भात, सब्जी। हाँ, चाय, नाश्ता, दाल, भात, सब्जी नहीं, पेउस बने हे, पेउस। पेउस के छट्ठी होथे, मतलब गाय के छट्ठी होथे ना, आप मन ह इंसान के मत समझा। त मतलब नाश्ता यानी नाश्ता यानी पेउस के, अउ चाय यानी ओकर रसा। चाय यानी ओकर रसा, नाश्ता यानी पेउस। समझ गयो? कइसे गा? हम तैयार वैयार हो गए हैं। ये देखत हस, ब्यूटी क्वीन, ब्यूटी क्वीन तैयार हो गए हूँ, कहत हे एकदम। अम्मा बस के वेट करत हन। अम्मा कितना टाइम संगवारी हो, अभी हमन अम्मा के वेट करत हन, अउ अम्मा कतेक टाइम, अम्मा ला आए म लेट हे, ओकरे वजह से। अउ ये पंछा ल देख ले, दे देसी स्टाइल में पंछा लगाए हैं, पापा स्टाइल, पापा बनने वाला हूँ। नहीं, अब गर्व फील करो यार, मैं पापा बनने वाला हूँ, अम्मा बनने वाला है। दिखत हे चेहरा ला। गौर से देखो इस शख्स को। अम्मा बनने वाला है, मैं पापा बनने वाला हूँ। संगवारी हो तो मैं कुछ काम नहीं कर रहा हूँ, ये काम, यहू काम नहीं करे, मैं पापा बनने वाला तो मैं काम नहीं कर रहा हूँ, है ना क्या? कुछ बोल ना गा। काम तो इसमें बहुत सारा करथे का। का का काम करथे? खाना बनाथव, बर्तन साफ करथव, झाड़ू लगाथव, पानी भरथव, कोन म पानी भरथव, पिए बर पानी भरथव, बर्तन साफ करे बर पानी भरथव, नहाए बर पानी भरथव। त खाली पानी भरथस दिन भर? हाँ, फिर बर्तन साफ करथव नहीं का, फिर झाड़ू लगाथव। अउ? फिर खाना बना के फिर बर्तन मांजथव, फिर खेत जाथव। त संगवारी हो, दिन भर बर्तन मांजे के काम करथे, बर्तन मांजे के छोड़ कुछ कामे नहीं करे। नहीं संगवारी हो, सुबह के बर्तन मांजथव, ओकर बाद में हाँ, फिर खाना खा के जल्दी जल्दी रिता दहा, रिता के फिर मांजथव, मांज धो के पानी वानी भर के खेत हाँ, जाथव। देखो, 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 मतलब अपन फिर आके रोज के दिनचर्या ला आप मन ला बताथे, शेयर करत हे एला। फिर आके खेत ले आके फिर दे बर्तन मांजे हूँ, झाड़ू लगाए, पानी भरे हूँ। आज उपारम खाना बने हे, त मन उपारम जाबो खाना खाए ला, ओकरे सेती आज खाना नहीं बनात हूँ मैं। संगवारी हो, आप मन ला दिखत होही, ए वीडियो हे, ओहा मतलब पीछे कैमरा शूट होथे, त कइसे आथे आप मन बतावा, कइसे आथे का? अभी तो शाम हो गए, शाम के सेती थोकन काला काला आथे। हाँ, त संगवारी हो, शाम के सेती थोड़ा काला काला आथे, अउ हमन करत हन अम्मा के इंतजार। त संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना ही। आशा करत हन कि वीडियो पसंद आइस होही, वीडियो पसंद आइस होही त वीडियो लाइक कर दहा, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दहा, अउ सपोर्ट जल्दी से जल्दी देखाओ, अच्छा खासा सपोर्ट देखाओ ब्यूटी क्वीन ला, 1K कराओ। अउ ब्यूटी क्वीन कहाँ घूमे ल जाही ओला बाद में बताही, त 1K कराओ जल्दी। बाय बाय, बाय बाय।